जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल मा, साक्षी सीजी ब्लॉग मा। त कइसे हो संगवारी हो? उम्मीद करथंव सब बढ़िया हो, मस्त अउ स्वस्थ हो संगवारी हो। चलो आज के ब्लॉग के शुरुआत करथन, न्यू ब्लॉग, नया ब्लॉग, डेली ब्लॉग, ठीक है। तो चलो आज ब्लॉग में कंटिन्यू रहो, का का होथे देखहू और वीडियो के मजा लूहू, ठीक है। फाइनली जो है हमन के घर के प्लास्टर जो है वो हर कंप्लीट हो गए हे भाई। ए रे, ये तरफ नहीं हो रहिसे बता। अउ अभी मैं जात हूँ ओ घर, काबर कि दाई ला पूछना है कि का करत हे दाई हा, अउ सामान भी लेना है। ता का करत हस? ए देखो का करत हे वो। ए डोकरी। का गा? कैसे भात साग नहीं रांधत हे तो? रांधहूँ ना भात, तो खा पी के जाबे। खा पी के जाबे। भात साग। तुंहर घर तो तोर दू झन बहू आहे, ते मन कहाँ हे गा? बहू हर एक झन चल दी, तब ओकर जगह में तैं रांधबे। अउ ए दे का बनात हवस? हैं? का बनात हस? अब एला लेगा। गुर्री टाइप के? हाँ, गुर्री माने गोबर कचरा बटोर। गोबर कचरा? मैं गोबर कचरा नहीं करा दादा। हमर के घरो बस होई तो गोबर कचरा कर दे। ए देखो राज वाज बनाए चिंटू मिंटू मन। जाग जाही कहत दाई हा। ओ हा तो जाग जाही गा, तकन गुरियादा रहता हूँ हाँ। कुंदरू एमा रहिसे। ए देखो चार ठो कुंदरू टोरे दाई हा। देखात हूँ मैं आप मन ला फाइनल। हाँ, काला बोल देवा, प्लास्टर ला। ए तरफ भी होगे, पूरा देख सकथव। अब पेंट वेंट होही तो फाइनली हमन के घर जो है बहुत अच्छा दिखही। अभी देखो दाई का करत हवय, क्या एक बाद दाई का काम करत हे देख सकथव। ए, का उपकात हस दाई? खेड़हा उपकात हे संगवारी हो दाई हा। उपकात नहीं काय, बन कचरा नींदत काय। उपकात हवे, उपकात हवे खेड़हा ला। तो संगवारी हो देख सकथव हमर घर इतना, देख का पेड़ हे वो, दे वाले पेड़ हा। तीरे? हाँ, बहुत सारा जाग गे हो। चलो तो बनाथन आज खेड़हा अउ भिंडी के सब्जी। कढ़ाई में भाजी हे रे। फाइनली देख सकथव कि मैं हा जो है सब्जी ला काट चुके हव और अब खाना बनाहूँ मैं हा ए तरफ। तो चलो आगे ब्लॉग में बने रहो। सब्जी तो कटा गे, अभी 10 बजत हे, लेकिन गर्मी इतना ज़्यादा है ना कि ऐसे लगत हे कि 12-1 बजत हे संगवारी हो। तो चलो अब खाना वाना बनाथन। खाना के लिए मैं डेचकी चढ़ा चुके हैं, लेकिन ढक्कन ढाके भुला रहे हैं। और चलो ढक्कन तो अब ढाक देथन संगवारी हो। ये देखो ढक गे ढक्कन। तो चलो अब ब्लॉग में बने रहो। और मैं हा खाना चावल वावल धो चुके हैं साइड में। और अभी तो चलो बने रहो ब्लॉग। काम से मैं थोड़ा सा बाहर गे रहे तो खाना ला यहीं पर स्थगित करके फिर से चढ़ाए हंव अभी खाना ला। और डबकत हवय, देख सकथव आप मन हा, दिखत भी होही। तो चलो मैं पसा वसा लेथव भात वात ला, तेकर बाद सब्जी में। इतना पसीना, इतना पसीना, इतना पसीना चुचवात हे, पूरा एकदम हाल बेहाल हे, एकदम ही ज्यादा ही कहत ना, बहुत ज्यादा टेम्परेचर हे संगवारी हो। अउ एती के खाना बनाई म ना अउ हालत बेहाल हो जाथे। मैं दाई मन घर आए हंव, दाई करत हे, मथत हे मथनी मा, अउ कामा मथत हे देखावा आप मन ला। चलो दिखात हंव कामा मथत हे तेला। दही लेके जाहूँ सब्जी बनाए बर, तो मैं अभी आए हंव एदे दही बनाए बर। चलो दिखात हंव मैं ह कामा मथत हे तेला, तो वीडियो ला देखो संगवारी हो, ना दाई हो। संगवारी हो, बिकट निकलत दही हा, दाई मथत हेवय। सारा बिकट सारा निकल गे हे, देख सकथव पूरा थोड़ा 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 करके। बहुत टाइम हो गया है, अभी तक के बनेच नहीं है खाना सब्जी। अउ मैं गेप गेप करके एती ओती चल देथंव, कुछ कुछ काम आ जाथे तो। तो अभी बनही सब्जी हा, तो आप मन देखहू संगवारी हो। अउ बहुत गर्मी लगत हे, अब 11 बज गे, 9 बजे खाना बनात बनात मोला 11 बज गे। अउ अभी फाइनली मैं कढ़ाई चढ़ाए, काहे कि तेल भी खत्म हो गे रिहिसे, तो तेल मंगाइसे तब जाके मैं हा स्टार्ट करत हंव अभी खाना बनाए ला। तो फाइनली जो है मोर सब्जी बनत हे, देख सकथव आप मन ह का का डाले हंव। टमाटर ला भूंजे डाल दिए हंव आज बिना काटे, अउ भुंजा जाही तो मसाला दूहूँ, तो दिखात हंव चलो आप मन ला। ये हरे मोर टमाटर भी डलाए भुंजाए बर, दूर से दिखत हे, सब्जी तो भी डाल दिए हंव। फाइनली बन गए, पूरा बन गए। और अभी मैं खाना देहूँ, बड़े पापा आए थे, तो चलो खाना देते हैं। देख डाले खाना पीना है। हाँ? हाँ, पन्नी में घुसा लेना। तो फाइनली जो है मैं हा रेडी हो गे हंव और अभी जाबो हमन खौलेला, ठीक है। चलो तो खौलेला, पैसा निकाल देथंव जी, मैं पैसा निकाले भुला गे रहे हंव। मोला जा भागत हे, मोर संग में आत रहिसे। ओ दे आनंद भागत हे भाई। चलो तो धूल आथे, मतलब कि वो पीछे साइड से, तो थोड़ा सा कैमरा डाल आथे, इग्नोर करो, ठीक है। क्या है? दुकान है? देना। करना है। और भी हमें, है ना, कुरकुरे, आँख कुछ पड़ गया है। तो संगवारी हो, चलो मैं ले डारे हंव, अब घर में जाके खाबो। बहुत दिन से इच्छा रहिस मोर खाए के क्रीम रोल, मतलब फिक्स नहीं रहिस लेना, लेकिन ले ली। चलो अब घर चलते हैं, ठीक है। बैठे हैं, प्लास्टर होय ते मेर दे, तभी चतराई करिस ते गिल्ला गिल्ला है। हाँ, खा, खा। भूल खा। पूरे खाना स्टार्ट। अब ये सामान मंगा रहे हैं, अस्तर वस्तर बहुत सारा। अपन लॉक दे दी तो। पंजा लगबे। चलो बा, मन घर जाबो। संगवारी हो, तब हमन दाई मन घर जाके मैं घर अपन झोला झंडी लेके अपन ही देखो संगवारी। पूरा भाई ह लाइस तेला। एक चीज अउ दिखाओ संगवारी हो, देखो मोर साइकिल के का हाल है। बिचरा कैरियर टूट गए है साइकिल में मोर। फाइनली आप मन ला मैं बता देत हूँ, आप मन ला गोठ बात करे बर ही मैं छत में आए हूँ। अउ अपन छत में नहीं हूँ, काहे के बहुत हल्ला होथे हमर घर में, तेकर वजह से। वो भाई मन किल बोल कर दिस, फ्री फायर खेलाथे था ऊपर में चढ़ के, तो मैं पूजा मन के छत में आ गए हूँ, काहे कि हमन के घर सामने सामने में हेवय। तो संगवारी हो, मैं हा आप मन ला गोठ बात करने वाला रहे हवा, का बारे में है, जैसे कि का बारे में है, इहू ला बता देथंव संगवारी हो। कई झन संगी संगवारी मन मोला कमेंट करथे कि दीदी तै कहाँ रहिथस, कोई बोलथे दीदी तै कहाँ रहिथस, बहिनी तै कहाँ रहिथस, और कई झन मन कुछ भी कुछ कमेंट करथे कि कहाँ रहिथस। सबके मतलब यही है कि कहाँ रहिथस कहिके। तो संगवारी हो, मैं बता देता हूँ कि मैं हा मतलब जांजगीर, अब छत्तीसगढ़ी में वीडियो बनाथा तो आप समझ गए हो कि मैं छत्तीसगढ़ के हूँ। तो जांजगीर जिला के पामगढ़ ब्लॉक में एक ठो छोटे से गांव है डोंगा खुर्द, वहाँ रहिथंव मैं हा। तो आप मन ला फाइनली पता चल गइस होही कि मैं कहाँ रहिथंव। वो छोटे से गांव है डोंगा खुर्द, छोटे से नहीं बोलना चाहिए, बड़े से गांव है। तो वहाँ रहिथंव मैं हा। तो संगवारी हो, ये वीडियो ला आप मन बर ही बना रहे हूँ, काहे के कमेंट आत रहिस ना कि कहाँ रहिथस दीदी, तैं कहाँ रहिथस करके। तो मैं सोचे कि एकर ऊपर एक ठो वीडियो ही बना देथंव करके, काहे कि हर कोई के रिप्लाई तो मैं दे नहीं सकंव ना, और रिप्लाई भी देथंव अगर कमेंट करथे ते मन के, कुछ कुछ कमेंट रिप्लाई देथंव, और बाकी सब कमेंट ला पढ़ के लाइक कर देथंव संगवारी हो। तो आज के वीडियो ला एतके दूर तक रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट करके बताहू, छोटे मोटे से मैं आप मन बर बना दिए हूँ संगवारी हो। और अच्छा लागिस हो है तो हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लो, और पसंद आई वीडियो तो लास्ट में जाके लाइक कर दू। और लास्ट आ चुके हैं, आजकल तक देखता रहे हो तो वीडियो ला लाइक कर लो संगवारी हो। तो चलो मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में एक अच्छा वीडियो के साथ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।